हाय फ्रेंड्स, वेलकम बैक टू सुशांत ट्यूटोरियल। तो फ्रेंड्स, आज आम प्लस थर्ड सेमिस्टर ओडिया ऑनर्स कोर पेपर 6 यूनिट 3 ओडिया भाषार आंचलिक रूपर एक इंपोर्टाट दीर्घमूलक प्रश्नोत्तर डिस्कसन करवा जहाँकि आप थर्ड सेमिस्टर एग्जाम यूनिट 3 रु इंपोर्टाट सिलेक्टेड क्वेश्चन अच्छी या पूरा आम ओडिया ऑनर्स केतोटे क्लास कर सारी आप डिस्क्रिप्शन जाकि थर्ड सेमिस्टर ओडिया ऑनर्स क्लास प्लेस जो क्लास होची आप सब देखिपारे। तो जहाँ भी आम चैनल में डिस्कसन होची सब आपंकर गोटे गोटे इंपोर्टाट सिलेक्टेड क्वेश्चन अच्छी थर्ड सेमिस्टर पे। तो भल भाव में भिडियो को शेष पर्यंत देखिए और चैनल को प्रथम कर आसते चैनल को सब्सक्राइब कर ऑल नोटिफिकेशन को ऑन करदे जहाँद्वारा ये प्लस ऑल सेमिस्टर क्लास गुड़िक आपण पाखे सर्वप्रथमे पहुँच। तो फ्रेंड्स, क्वेश्चन टी रही उपभाषा सृष्टिर विभिन्न कारण दर्शाओ किंबा आंचलिक भाषा सृष्टिर विभिन्न कारण उदाहरण सह उल्लेख कर। तो जहाँ आम डिस्कसन हम आंसर आप नोट कर लिखिदेवे जहाँद्वारा जब आम एग्जाम क्वेश्चन पेपर डिस्कसन हम तार आंसर आप सहजरे पाइपर। रही उपभाषा शब्दर व्युत्पत्तिगत अर्थ होउची उप उपसर्ग भाषा धातुरे आ प्रत्ययुक्त हो उपभाषा शब्दर सृष्टि। ये उपसर्गटी साधारणतः उत्कर्ष और अपकर्ष अर्थरे व्यवहृत होता है। अतएव उपभाषा कहले भाषार अपकर्ष को बुझाए। उपभाषा बोलीर इंग्राजी प्रतिशब्द रूपे डायलेक्ट को ग्रहण करा जाय यह अनेक आंचलिक भाषा विभाषा बोली रूपे नामित करिथांती। उपभाषा कालक्रमे परिमार्जित होई मानक बा स्टैंडर्ड भाषा परिणत हुए। पुणी यही मानक भाषा विभिन्न अंचल में विस्तृत होई अनेक उपभाषार सृष्टि करे। साधारणतः स्कूल कॉलेज कोर्ट कचेरी शिक्षा शासन साहित्य प्रभृति व्यवहृत भाषा को मानक भाषा कहुए एवं जो अंचल यही भाषा पृथक हो उठे ताहाकू उपभाषा कहुए। अर्थात आंचलिक भाषा मान उपभाषा नाम नामित कर उपभाषा और भाषा सहित तुलना करी मार्क्स मुलार स्वरचित साइंस ऑफ द लैंग्वेज ग्रंथरे कहते जे डायलेक्ट्स आर द फिल्डर्स ऑफ लैंग्वेज। अर्थात भाषा जदि एक पर्वत हुए तेबे उपभाषा हेब निकटवर्ती क्षुद्र पहाड़। भाषा जननी हेले उपभाषा हेब तार कन्या मात्र। भाषा और उपभाषा मध्य विशेष किसी पार्थक्य परिलक्षित हुए नहीं बोली एल.एच. ग्रे स्वचरित फाउंडेशन ऑफ लैंग्वेज ग्रंथरे प्रकाश करछंती जे इट इज इम्पॉसिबल टू ड्रॉ द एग्जैक्ट लाइन्स ऑफ डेमोक्रेशन बिटवीन द आइदर डायलेक्ट्स ऑफ लैंग्वेज और लैंग्वेजेस थ्रो एट देयर फ्रंटेस्ट they manage imperative one into another। पुनश्च एडवर्ड सापिंग तांकर सिलेक्टेड राइटिंग पुस्तक रे मत प्रकाश करछंती टू दी लिंग्विस्ट देयर इज नो रियल डिफरेंस बिटवीन ए डायलेक्ट एंड ए लैंग्वेज व्हिच कैन टू shown to be related however remotely to another language by preference the term is restricted to a form of a speech which does not differ sufficiently from another form of a speech to unintelligible to the speakers of the latter। तापर ख्रीष्टपूर्व 1903 रु ख्रीष्टपूर्व 1927 मध्य सार जॉर्ज ग्रियर्सन जो भाषा सर्वेक्षण पद्धति करते उल्लेख करते जे ओडिया लैंग्वेज इज रिमार्केबल फ्री फ्रॉम डायलेक्टिक वेरिएशन। अर्थात ओडिया भाषार कौन उपभाषा ना मात्र स्वर्गत गोलक बिहारी धल यह अति मामूली कथा बोली कहते। तेबे से जहाँ भी हो हिंदीर 17टी बंगलार 4टी बिहार 3टी और आसामर 2टी उपभाषा भली ओडिया भाषा 3टी उपभाषा रही कहुए। एतत् भिन्न कोरापुट अंचल उडी नामक एक उपभाषा रही खगेश्वर महापात्र मत प्रदान करछंती। उपभाषार सृष्टि विभिन्न कारण थिले मध्य निम्न केतोटी मुष्टिमय कारण संपर्क में आलोचना कराई। तो फास्ट अच्छी भौगोलिक कारण। तो आंसर रही उपभाषा सृष्टिर विभिन्न कारण मध्य भौगोलिक कारण ही विशेष गुरुत्वपूर्ण। स्थानीय भाव गोटे स्थान में बास कर विभिन्न लोके जदि अन्य एक स्थान चली जाती एवं सेठार बसवास करती तेबे क्रमे क्रमे मूल स्थान में बास कर लोक भाषा ठारू एमानक भाषा पृथक हो जाए कारण सेमानक मध्य जोगाजोग विच्छिन्न हो जावार आशंका थाए। यही जोगाजोग विच्छिन्न कहबार अर्थ सेमानक मध्य बड़ बड़ नदी दुर्गम पर्वत बा गभीर समुद्र व्यवधान रही जाए। पुनश्च प्राकृतिक विपर्यय तथा भूमिकंप नीलयावन इत्यादि द्वारा मूल भूखंड ठारू सेमानकर संपूर्ण विच्छिन्न हो गले अर्थात निज जन्मस्थान दूरे गले भाषार विच्छिन्नता देखा दी थाए बा भाषार किछि परिवर्तन हो जाए। यह परिवर्तन स्वतंत्र गति गड़ी चली उपभाषा सृष्टिर कारण होता है। एतत् भिन्न सेठार जलवायुर प्रभाव बाक जंत्र उपर पड़ पारे तार फल उपभाषा सृष्टि अनुकूल वातावरण होता है। तापर अच्छी सामाजिक कारण। उपभाषा सृष्टि अन्यतम कारण हो पारे केतक क्षेत्र में बास करुवा विभिन्न लोकों मध्य जातिगत प्रभेद रही है। यही जातिगत प्रभेद जो भाषा परिसर में किछिटा प्रभेद अनुभूत हुए जदिओ वर्तमान जुगरे शिक्षार गणतांत्रिक प्रचलन फल
ଏହି ପ୍ରକାର ପ୍ରଭେଦ ଲୋପ ପାଇବାକୁ ଦେଖାଦେଇଛି। ଏହାଛଡ଼ା ବିଭିନ୍ନ ଓଷାବ୍ରତ ପର୍ବପର୍ବାଣି ମଧ୍ୟ ଆମର ପରମ୍ପରା। ତେଣୁ ଏହି ଉତ୍ସବ ସବୁ ପାଳନ କରିବା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳର ଲୋକେ ମଧ୍ୟ ଏକତ୍ର ହୁଅନ୍ତି। ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭାଷାର ଆଦାନ ପ୍ରଦାନ ଫଳରେ ଯେଉଁ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖାଯାଏ ତାହା ମଧ୍ୟ ଉପଭାଷା ସୃଷ୍ଟିରେ ସହାୟକ ହୋଇଥାଏ। ଆଜିର ବୈଜ୍ଞାନିକ ଯୁଗରେ ବହୁ ଦୂରଦୂରାନ୍ତକୁ ଯିବା ମଧ୍ୟ କିଛି ବୈଚିତ୍ର୍ୟ ନୁହେଁ। ତେଣୁ ବହୁ ଦୂରରେ ବୈବାହିକ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ କରିବା ଫଳରେ ଦୁଇ ଗୋଷ୍ଠୀ ଦୀର୍ଘ ମିଳନ ହେତୁ କାଳକ୍ରମେ ଭାଷା ସୃଷ୍ଟି ହେବାରେ ସହାୟକ ହୁଏ ଏବଂ ଏହା କେହି ଯୁଦ୍ଧର ଅଶାନ୍ତ ବାତାବରଣ ହେତୁ ଉପଭାଷା ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ ବୋଲି ମତ ପ୍ରକାଶ କରିଥାନ୍ତି। ତାପରେ ହେଉଛି ଧାର୍ମିକ କାରଣ। ଭାରତ ଏକ ଧର୍ମନିରପେକ୍ଷ ରାଷ୍ଟ୍ର, କାରଣ ଧର୍ମର ସମନ୍ୱୟ ପୀଠ ବା ସବୁ ଧର୍ମକୁ ଏଠାରେ ସମ୍ମାନ ପ୍ରଦର୍ଶନ କରାଯାଇଥାଏ। ତେଣୁ ଦୂରଦୂରାନ୍ତରକୁ ଧର୍ମ ପ୍ରଚାରକଗଣ ଆସି ନିଜ ଭାଷାର ସେମାନଙ୍କ ଧର୍ମ ପ୍ରଚାର କରନ୍ତି ଏବଂ ବହୁ ଲୋକ ମଧ୍ୟରେ ଧର୍ମରେ ଦୀକ୍ଷିତ ହୁଅନ୍ତି। ଫଳରେ ଉଭୟଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭାଷାର ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଥାଏ, ଅର୍ଥାତ୍ ଧର୍ମ ପ୍ରଚାରଗଣ ଯେଉଁ ଭାଷାରେ ଧର୍ମ ପ୍ରଚାର କରନ୍ତି ସେହି ଧର୍ମର ଦୀକ୍ଷିତ ହୋଇଥିବା ଲୋକମାନେ ଉକ୍ତ ଭାଷାକୁ ଉଚ୍ଚାରଣ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରି ଠିକ୍ ଭାବେ ଉଚ୍ଚାରଣ କରିପାରନ୍ତି ନାହିଁ। ତେଣୁ ଭାଷାରେ ବିକୃତ ଭାବ ଦେଖାଦେଇଥାଏ ବା ଅନ୍ୟ ଏକ ନୂତନ ଭାଷାର ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ଅତୀତରେ ବହୁ ଧର୍ମ ପ୍ରଚାରକ ନିଜ ଭାଷାରେ ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନକୁ ଯାଇ ଧର୍ମ ପ୍ରଚାର କରିବା ଇତିହାସରେ ଲିପିବଦ୍ଧ ହୋଇଛି। ନେକ୍ସଟ କାରଣ ରହିଛି ସାହିତ୍ୟିକ କାରଣ। ତ ଆନ୍ସର ରହିଛି କେତେକଙ୍କ ମତରେ ଉପଭାଷା ସୃଷ୍ଟି ପାଇଁ ସାହିତ୍ୟ ମଧ୍ୟ ଏକ କାରଣ ହୋଇପାରେ। ବିଭିନ୍ନ ସାହିତ୍ୟିକମାନେ ନିଜ ଭାଷା ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ ଭାଷାକୁ ବୋଲି ସଂଗ୍ରହ କରି ସ୍ୱଭାଷାରେ ସେଗୁଡ଼ିକ ସ୍ଥାନ ଦିଅନ୍ତି ଏବଂ ଏହାର ଉପଭାଷା ସୃଷ୍ଟି ପାଇଁ ସହାୟକ ହୁଏ। ବିଦ୍ୟାପତିଙ୍କ ସାହିତ୍ୟରେ ମୈଥିଳୀ ଉପଭାଷା ଓ ସୁରଦାସଙ୍କ ରଚନାରେ ବ୍ରଜବୋଲି ଏବଂ ତୁଳସୀ ଦାସଙ୍କ ରଚନାରେ ଅବଧି ଉପଭାଷାର ପ୍ରଭାବ ଯଥେଷ୍ଟ ରହିଛି ବୋଲି ମତ ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି। ତାପରେ ଆସିଛି ରାଜନୈତିକ କାରଣ। ରହିଛି ଅନେକ ସମୟରେ ରାଜନୈତିକ ନେତା ଓ ବହୁ ବିଶିଷ୍ଟ ବ୍ୟକ୍ତି ଭାଷଣ ଦେବା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳରୁ ଗସ୍ତ କରି ସେଠାରେ ନିଜ ଭାଷାର ଭାଷଣ ଦେଲାବେଳେ ସେ ଅଞ୍ଚଳର ଲୋକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା କଥିତ ହୋଇଥିବା ଭାଷାରେ କିଛି ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଥାଏ। ଏହିପରି ବାରମ୍ବାର ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଲେ ଉପଭାଷା ବା ବୋଲି ଭାଷା ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ। ଏତଦ୍ ଭିନ୍ନ ଗୋଟିଏ ଅଞ୍ଚଳରେ କଥିତ ଥିବା ଭାଷା ଉପରେ ଅନ୍ୟ ଏକ ଭାଷାକୁ ବାଧ୍ୟତାର ସହ ଲଦି ଦିଆଗଲେ ସେ ଅଞ୍ଚଳର ଲୋକମାନଙ୍କ ଉପରେ ତାହା କ୍ରମେ କ୍ରମେ ପ୍ରଭାବ ବିସ୍ତାର କରିବସେ। ଫଳରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖାଦିଏ। ଏହି ପରିବର୍ତ୍ତନ ହିଁ ଉପଭାଷା ସୃଷ୍ଟି କରେ। ନେକ୍ସଟ କାରଣ ରହିଛି ଶେଷ କାରଣ ରହିଛି ଅର୍ଥନୈତିକ କାରଣ। ରହିଛି ସାଧାରଣତଃ ସମାଜରେ ଯେଉଁ ଆର୍ଥିକ ପରିସ୍ଥିତି ସ୍ୱଚ୍ଛଳ ରହିଥାଏ ସେମାନେ ସୁଖରେ ରହିବା ସହିତ ଉନ୍ନତ ଧରଣର ଭାଷା ବ୍ୟବହାର କରିଥାନ୍ତି ବା ସେମାନଙ୍କ ଭାଷା ସାଧୁ ଭାଷାର ଅଧିକ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହୋଇପାରେ। ମାତ୍ର ସେମାନଙ୍କ ଠାରୁ ଆର୍ଥିକ ସ୍ୱଚ୍ଛଳ ନଥିବା ଲୋକମାନେ ଟିକିଏ ଦୂର ଅଞ୍ଚଳରେ ବାସ କରନ୍ତି। ଏଣୁ ଅନୁନ୍ନତ ଭାଷା କହିବାର ବିଶେଷ ଭାବରେ ଶୁଣାଯାଇଥାଏ, କାରଣ ସେମାନଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ରହିବା ଫଳରେ ଉଚ୍ଚାରଣଗତ ପାର୍ଥକ୍ୟ ଦେଖାଦେଇଥାଏ ଏବଂ ଏହା ବ୍ୟତୀତ ନିଜର ଆର୍ଥିକ ପରିସ୍ଥିତି ସହିତ ମୁକାବିଲା ନିମନ୍ତେ ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳକୁ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଯାଆନ୍ତି। ସେଠାରେ ସେହି ଅଞ୍ଚଳର ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ସମ୍ମିଳିତ ହୋଇ କାର୍ଯ୍ୟ କଲାବେଳେ ପରସ୍ପର ମଧ୍ୟରେ ଭାଷାର ଆଦାନ ପ୍ରଦାନ ଦେଖାଦେଇଥାଏ। ଫଳରେ ଉଭୟ ଭାଷାର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ ଉପଭାଷା ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଥିଲା ଆମର ଓଡ଼ିଆ ଅନର୍ସର କୋର୍ସ 6ର ୟୁନିଟ୍ 3ର ଏକ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଦୀର୍ଘମୂଳକ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର। ଆକୁ ଆପଣ ନୋଟ୍ କରି ଲେଖିଦେବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଯେବେ ଆମର ଏକ୍ଜାମ ସିଲେକ୍ସନ କୋଶ୍ଚିନ୍ ଏବଂ ଏକ୍ଜାମ କୋଶ୍ଚିନ୍ ପେପର ଡିସ୍କସନ୍ ହେବ ଆପଣ ଭଲସେ ଏକ୍ଜାମ ପାଇଁ ପ୍ରିପେୟାର ହୋଇପାରିବେ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କିଛି ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହୋଇଥିବ। ତେବେ ଭିଡ଼ିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିଦେବେ, ଯେଉଁ ସାଙ୍ଗମାନେ ଆପଣଙ୍କର କ୍ଲାସ୍ କରିପାରିନାହାନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଖକୁ ଭିଡ଼ିଓଟି ନିଶ୍ଚୟ ସେୟାର କରିଦେବେ ଏବଂ ଚ୍ୟାନେଲକୁ ଯଦି ଆପଣ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ତେବେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ଅଲ୍ ନୋଟିଫିକେସନ୍ ଅନ୍ କରିଦେବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଏଇଭଳି ଆଗକୁ ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ିକ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ସର୍ବପ୍ରଥମେ ପହଞ୍ଚାଯିବ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଭିଡ଼ିଓଟି ରଖିବା, ଧନ୍ୟବାଦ।